को जादू आता है ये मेरे बाग। കുടിക്കുക. പീതി എന്ന് വെച്ചാൽ കുടിക്കുക തന്നെ അർത്ഥം വരുന്നത്. ജഡജാതി എന്ന് വെച്ചാൽ ആഗിരണം ചെയ്യുക. ഞാൻ നേരത്തെ പറഞ്ഞല്ലോ ടു അബ്സോർബ്. അതുപോലെ തന്നെ സംരക്ഷിക്കൂ. जमीन है क्या जमीन को जादू आता है ये मेरे बाग की मिट्टी मिट्टी में कुछ तो है ये जादू जमीन है क्या जमीन को जादू आता है। अगर अमरूद बीजों में तो ये अमरूद देती है। अगर अमरूद बीजों में तो ये अमरूद देती है। अगर जामुन की कली डालो तो जामुन। റെഡി ആയിട്ട് എല്ലാം പ്രിപ്പയർ ചെയ്ത്